बीरगंज के ऐतिहासिक काम सब जना के मालूम ही हो कि हरी खेतान में भइल बा बवाल। तो हरी खेतान के बवाल के बारे में वीडियो तो देखिए ले बानी। हई जौन फोटो लौकल बा देख के लाग रहल बा कि कोनो एकदम बड़ा विषय पर आंदोलन भइल बा, ओही के चलते तोड़फोड़ भइल बा, मोटरसाइकिल नष्ट भइल बाटे, मोटरसाइकिल नाला में फाल दियाइल बाटे। लेकिन ई सब काम विद्यार्थी के है, एकदम मतलब कि क्वालिफाइड एजुकेटेड विद्यार्थी लोग के, उ भी जौन एग्जाम देवे गई रहलन भाई। टिचकुले एंड टिचकुले कंपनी के सावजी बने के कोशिश मत कर। एग्जाम देवे के बेरा एग्जाम द, ना तो जे एग्जाम दी उ हाकिम बन जाए, या तू टिचकुले एंड टिचकुले कंपनी खानी आंदोलन करते रह गईला। आंदोलन करे से पहले एक बार सोचे के चाहिए नु भाई कि जौन जौन मोटरसाइकिल तू एने ओने तोड़ फोड़ करता रहा, उ किने खतरा एगो कोनो मास्टर दिन रात मेहनत करके किनले हो कि, तो मास्टर उतना मेहनत करके दू पैसा जुगा के पेट काट के एगो बाइक किनल, तो कितना सजीलो से बिक दिल। जब इहे